ए बड़का दाई, कहाँ हस ओ? निकल तो घर ले। बड़का दाई, ए बड़का दाई, कहाँ हस ओ? थोकन निकल तो घर ले। का होगे रे रोगहा, मरे जिए चिल्लाए पड़े हवा। कस ओ बड़का दाई, तोर इहाँ नानचक टुरा होइस हवय, त हमन ला नाश्ता देबे धन नहीं ओ? वाह रे टुरा हवा, एती गांड़ के फटत ले लागा होगे हवय, तुमन ला अभी नाश्ता के सूझे हे रे। 4-5 हजार तोर बर कते कन हे वो बड़का दाई? हाँ रे रोगहा, जाके पहले 5 रुपया कमा के ला, फिर बोलबे 4-5 हजार कते कन हे। तह नाश्ता पानी देबे धन नहीं वो, तेला बता। मैं हा अभी ले तुहर बर नाश्ता पानी कहाँ लाव रे, छट्ठी के दिन खाहा। त छट्ठी ह कब हे वो बड़का दाई? देखा त छट्ठी के नाम ला सुन के कइसे दांत ला निकाले लग गे रोगहा मन ह। छट्ठी के मजा ल तय कहाँ जानबे वो बड़का दाई, चार पांच घर नाश्ता ल झोंकाहूं। तुमन ला तो पतरी चाटन नी दव रे रोगहा होवा, काम बुता न कास के। डीजे उजे लगात हस नहीं हो बड़का दाई, अइसने सुक्खा निपटाबे वो? हाँ, मोर इहाँ पैसा के खेती हे ना, त मैं तुहर बर डीजे लगाहूं। त बड़का दाई, तह नाश्ता पानी म का का रखबे वो, तेला तो बता। अभी पैसा कौड़ी नहीं हे रे, अइसने सादा पानी निपटाहूं, एक एक मुट्ठा मुर्रा, एक एक ठे रसगुल्ला दहूं। तह ना बड़का दाई, मोला एक मुट्ठा मुर्रा ल मत देबे, एक ठे रसगुल्ला दे देबे, ओखर बलदहा हे। तोला तो रे कढ़ी ओखर रसा घलो ह नी मिला रे रोगहा। बड़का दाई, अगर तै मोला रसगुल्ला नी देबे ना हो, त मैं सफ्फा गांव म हांका पार दहूं कि तै महुआ दारू बेचथस। ए कढ़ी बेटा, तै नाराज काहे होथस रे? तै चिंता झन कर, तै छट्ठी के दिन आबे त मैं तोला चार ठे रसगुल्ला दहूं, लेकिन हाँ भाई, तोला काम बुता करे लगही। हमन सब काम ला कर लेबो वो बड़का दाई, बस तै पतरी भर उठा ला मत कहिबे भाई, बतात मैं। अरे नहीं बोलो रे वो सब चीज तुमन ला, तुमन ना बस मोर गांव के पहुना आही तेन मन ला खवा पिया, मस्त देखभाल करिहा ओखर। तै चिंता झन करबे वो बड़का दाई, हमर रहत ले बतात हूँ मैं। तै बस हमन नाश्ता पानी देख ले रहिबे अउ तोर पहुना पाही ले ना हमन देख लेबो। अरे ठौ काम बात गे रे, तुमन ला बताय ल भुलात हूँ मैं। का भुलात हस ओ बड़का दाई, बता ना वो। मैं बोलत रहूं रे टुरा हो, जम्मो पारा मा झारा झारा नेवता ल दे देता। नहीं वो बड़का दाई, जम्मो काम ल हमी मन करबो, त बड़े डोकरा का कांदा ल धरत हे? अरे तुहर बड़े डोकरा ह ना, धुरिया धुरिया गांव गतर म नेवता नेवते गए हवय। तेकरे सेती मैं तुमन ला बोले हूं रे टुरा हो। ले ठीक हे वो बड़का दाई, हमन देख लेबो। त खाना पीना म बफर सिस्टम रखत हस का वो? बने झारा झारा नेवता देथस सबके ले तैं। ए अफा बफर सिस्टम कोन करही रे? चार चम्मच निकालथे, एक चम्मच ला खाथे, बाकी ल फेंक देथे। लागा बोड़ा ल देखते हुए ना बाबू, हमन अइसने बैठार के खवाबो रे, जेन ला आना रही त आही, असन घरे म खाही अपन, बोल देबे। हाँ ओ बड़का दाई, त सही बोलत हच। त बड़का दाई, तोर गांव ले कोन कोन आथे हो, तोर पड़ोसी आथे नहीं, तेला बता तो। अरे तोर बड़े डोकरा उहें तो सबसे पहली नेवता नेवते गए रे, रोगहा हो। चल बड़े डोकरा ह कुछ तो अच्छा काम करिस वो बड़े दाई। ले चल ठीक हे, हम जाथन बड़े दाई, त छट्ठी के तैयारी ल कर। हाँ ले जावा रे, अउ छट्ठी म भुलाहा मत रे, बने काम बूता करे लागिहा। त चिंता झन करबे बड़का दाई, एक दिन पहिली तोर इहाँ सुतरी बर रसगुल्ला मन ला बनास साले ला। हाँ, त तो सही बोलत हस रे ठन-ठन, ओ दिन ना मैं तुहर बर कुकरी साग घलो रांध दूहूं। ले चल तो ठीक हे बड़का दाई, हमन जात हन, ओती कपड़ा उपड़ा भी धोए ल पड़ही हो। हाँ, लेवा बेटा, जावा रे, जावा, हाँ, हाँ।